सिया राम। श्रोता समाज हो, जब हमन अपन माँ के गर्भ में रहेन ना, परमपिता परमात्मा ल हम कबूल करे रहेन कि हे परमात्मा, ये गंगा नरक से हमला बाहर निकाल दे, दुनिया में जाके तोर सुंदर गुणानुवाद गाबो कहेन। पर जब हमर जन्म संसार सागर में होइस, सब के सब माया के बाजार में जाके भुला गेन। आज ये पापी चोला ल तारे बर उही परमात्मा के कबूल याद करे बर लगही। सिया राम। अपन अपन जगह में बैठ के भगवान के भजन में मन लगा लेव। अभी आप सबके बीच में रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड के राजा प्रताप भानु के कथा आप सब ला परोसे बर जात हन। हमर मन से कोई प्रकार से भूल चूक हो जाही, अपने लइका जान के हमन ला माफी देहू। सिया राम। काबर कि भगवान के लीला अपरंपार हे, अथाह हे। बड़े बड़े ऋषि संत महात्मा मन भगवान के भजन के पार नहीं पा सकिन, तो मोर संग तुच्छ आदमी के का ठिकाना। सिया राम। जय सिया राम। फिर भी आप सबके बीच में आए हूँ अपन मति के अनुसार राजा प्रताप भानु के कथा बताए बर जावत हूँ। सिया राम। जय सिया राम। ओ हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, अउ चोला अमर होही राम। प्रभु भजन ला भज लेहू भैया मोर, अउ काया अमर होही राम। हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, चोला अमर होही राम। प्रभु भजन ला गा लेहू भैया मोर, काया अमर होही राम। हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, चोला अमर होही राम। प्रभु भजन ला गा लेहू भैया मोर, काया अमर होही राम। हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, चोला अमर होही राम। प्रभु भजन ला गा लेहू भैया मोर, काया अमर होही राम। अइसने श्रोता समाज हो, एक बार भगवान शंकर रहय तौन माता पार्वती ला कैलाश पर्वत में बैठे बैठे बड़ा सुंदर कथा बतावत रहय। सिया राम। भगवान शंकर कैलाश पर्वत में बैठे रहय अउ माता पार्वती ला बड़ा सुंदर कथा बतावत रहय। माता पार्वती ध्यान ल लगा के सुनत रहय। सिया राम। अइसने श्रोता समाज हो, भगवान शंकर रहय तौन माता पार्वती ल कथे, हे पार्वती, आज मैं तोला रामायण के राजा प्रताप भानु के कथा बतावत हूँ, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे श्रोता समाज हो, भगवान शंकर बड़ा सुंदर माता पार्वती ला कथा बतावत रहय, ध्यान ला लगा के माता पार्वती सुनत रहय। सिया राम। जय सिया राम। अइसने एक दिन भगवान शंकर माता पार्वती ल कथे, हे पार्वती, आज मैं तोला रामायण के राजा प्रताप भानु के कथा बतावत हूँ, कहे सिया राम। जय सिया राम। अइसने भगवान शंकर कथे, हे पार्वती, ये संसार में एक प्रसिद्ध कैकय नाम के शहर रहय। सिया राम। जय सिया राम। ये संसार में प्रसिद्ध कैकय नाम के शहर रहय, उही कैकय नाम के शहर में ये सत्यकेतु नाम के राजा राज करे। सिया राम। जय सिया राम। कैकय शहर में रहि के ये सत्यकेतु राजा बड़ा सुंदर अपन राजपाट ला चलावत रहय। बड़ा बुद्धिमान राजा, जितेंद्रिय राजा रहय। बड़ा सुंदर कैकय शहर में अपन राज ला चलावत रहय। भगवान के कृपा से राजा के घर में कोई बात के कमी नहीं रहय दाई हो। भगवान के कृपा से राजा के घर में अन्न रहय, धन रहय, राज रहय, पाट रहय, सारी चीज रहय, पर राजा के घर में एको झन संतान नहीं रहय, एको झन लोग लइका नहीं रहय, कहे सिया राम। जय सिया राम। एक दिन अइसने ये सत्यकेतु राजा अपन दरबार में बैठे रहय, बैठे बैठे मनमाने चिंता करत रहय, सोचत रहय, विचारत रहय, कथे, हे भगवान, आज परमात्मा के कृपा से मोर घर में कोई बात के कमी नहीं हे प्रभु। भगवान के कृपा से मोर घर में अन्न हे, धन हे, राज हे, पाट हे, सारी संपदा हे, पर अतका धन संपत्ति बिन लोग लइका के का काम के? हे भगवान, मोर बराबरी में जिकर मन के बर बिहाव हो हे, सबके घर में एक झन, दू झन, तीन झन, चार झन लइका हे, उंकर लइका मन मोर महल के पास में आके खेलत रथे। लइका मन ला देखथों, आँखी डहर ले आंसू बहथे, सोचथों, अइसने लइका मोरो घर रतिस, कतका सुंदर अपन कोरा में बइठार के खिलातेंव। लेकिन भगवान के का हम अइसे बिगाड़ करेन, आज हमर घर सुना के सुना रहिगे। जेन जइसने बतइस तइसने करेन, जिहाँ जिहाँ जाए बर किहिन तिहाँ तिहाँ हमन गेन। कतका रुपया पइसा बहाएन, समय बहाएन, लेकिन हमला दुख के सिवाय सुख नइ मिल सकिस। हे भगवान, आज मोर जिंदगी अइसे होगे। जइसे आकाश में पतंग उड़त रथे, उड़ते उड़ते पतंग के रस्सी टूट जथे, पतंग पानी में गिरही कि दलदल में गिरही, गिरे के बाद वो पतंग के का हाल होही? हे भगवान, आज बिन लोग लइका के उही पतंग के बरोबर मोर जिंदगी संसार सागर में होगे। अइसे सत्यकेतु राजा अपन दरबार में रहि के मनमाने चिंता करत रहय। सिया राम। वही समय में रानी रहय, रंग महल से निकल के आके देखथे राजा महाराज दरबार में रहि के चिंता में पड़े हे। रानी राजा के पास में जाके कथे, राजा महाराज, जतिक बेले में आप ला देखत हों, कोई न कोई बात के आप चिंता करत हो, तइसे लागथे भई, का अतका दुख होगे आप ला, महूँ ला बता देतेव ते अच्छा होतिस, कहे सिया राम। जय सिया राम। सत्यकेतु राजा कथे, रानी, ते तो जानत हस ना, हमर मन के बर बिहाव होय कतका दिन होगे। देख ना, हमर बराबरी में जिकर मन के बर बिहाव होय हे रानी, सबके घर में एक झन, दू झन, तीन झन, चार झन लइका हे ना, उंकर लइका मन मोर महल के पास में आके खेलत रथे रानी। लइका मन ला देखथों, आँखी डाहर ले आंसू बहे बर लगथे। अइसने लइका मोरो घर रतिस, कतका सुंदर अपन कोरा में बइठार के खेलातेंव। लेकिन भगवान के का हम अइसे बिगाड़ कर डरेन, आज हमर घर में डीही में दिया तक जलइया नइ हे रानी। भगवान के कृपा से हमर घर में का बात के कमी हे, लेकिन बिन लोग लइका के अतका धन संपत्ति का काम के? रानी, जेन जइसने बतइस तइसने करेन ना। जिहाँ जिहाँ जाय बर किहिन रानी, तिहाँ तिहाँ हमन गेन। कतका रुपया पइसा बहाएन, समय बहाएन रानी, लेकिन हमला दुख के सिवाय सुख नइ मिल सकिस। ये लोग लइका मन के चिंता मोला घुना बरोबर खावत हे, कहे सिया राम। जय सिया राम। सत्यकेतु राजा के अतका बात ला सुनथे, रानी के आँखी डहर ले आंसू बहे बर लगे। रानी रहय चिल्ला के कथे, स्वामी! जेन बात के आप चिंता करत हो, राजा। राज पाट धन संपदा, ये सब मोला दिन रात सतावत रथे राजा। पारा मोहल्ला वासी बिना पारा मोहल्ला वासी अगले जन्म में जरूर एमन कोई न कोई पाप के ऋण होही। तभे एकर घर में लोग लइका नहीं होही। भगवान के पास से आज जन जन में सुने के लायक हमला बना दिस। फेर लेथे, कहे सिया राम। सत्यकेतु राजा कथे, रानी, रो मत रानी, रोवत रोवत तो हमला अतका दिन पहा गे ना, लेकिन हमला का मिलिस? दुख के सिवाय सुख तो नी मिल सकिस न रानी। पर हाँ, आज मोर अंतरात्मा में एक ठो बात उठत हे रानी कि चल, आज आखिरी बार हम दोनों पति पत्नी माँ दुर्गा के मंदिर चले जतेन, माता जी के सुंदर पूजा याचना कर लेतेन, संतान प्राप्ति के मन्नत मांग लेतेन। हो सकथे माँ जगदम्बा हमर मनोकामना ला पूरा कर दिस, कहे सिया राम। रानी सती साध्वी रहय, राजा के बात ला सुन के कथे, राजा महाराज, ये तो बहुत अच्छा बात है, चलो ना, पूजा के थाली लेकर के माँ दुर्गा के मंदिर में सुंदर जाके पूजा याचना करके आ जाबो, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे श्रोता समाज हो, सत्यकेतु राजा अउ रानी पूजा के थाली लेकर के माँ दुर्गा के मंदिर में सुंदर पूजा याचना करे बर जावन लगे। सिया राम। जय सिया राम। मोरे अम्बे मैया वो, तोर महिमा बड़ भारी हो राम। दुर्गे मैया वो, तोर लीला बड़ भारी हो राम। अम्बे मैया वो। अम्बे मैया वो, तोर महिमा बड़ भारी हे। दुर्गे मैया वो, तोर महिमा बड़ भारी हे। अम्बे मैया वो, तोर महिमा बड़ भारी हे। काली मारे दिल रने मारी सागे। चलो दीदी, चलो बहिनी, रामे भजन गाबो। भजन लेबो राम, हरि के भजन गाके पायल पार लेबो राम। जब जब धरती पर पड़ा दुष्टों का अत्याचार, आदि शक्ति जगदम्बे ने तब तब लिया अवतार। बोल दुर्गा मैया की जय। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया हो राम। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया। ओ मैया, हमला बचा दे, ओ दुर्गा, हमला बचा दे। हमर दुआरी कब आबे राम। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया। ओ माँ, मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया। ओ मैया, हमला बचा दे, दुर्गा, हमला बचा दे, हमर दुआरी कब आबे। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया। ओ माँ, दुर्गा मैया की, बोल काली मैया की, बोल शीतला मैया की, बोल ठाकुर दाई की, बोल दंतेश्वरी मैया की, बोल शीतला मैया की, बोल ठाकुर दाई की। जो है, जो है शीतला माई, जो है, जो है शीतला माई, जो है लागल तो है। जो है, जो है ठाकुर दाई, जो है, जो है ठाकुर दाई, बोल शीतला मैया की, बोल शीतला मैया की। अइसे श्रोता समाज हो, सत्यकेतु राजा अउ रानी माँ दुर्गा के मंदिर में जाके काली मैया के संगे संग सब देवी देवता मन के बड़ा सुंदर पूजा याचना करथे। सिया राम। जय सिया राम। अउ तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोह डरे। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोह डरे। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोह डरे राम। राधा के मन ला मोह डरे राम, राधा के मन ला मोह डरे राम। राधा के मन ला मोह डरे राम, राधा के मन ला मोह डरे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोह डरे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोह डरे राम। राम भजो सिया राम, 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 राधे राम, राम भजो सिया राम, राधे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोह डरे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोह डरे राम। अइसे श्रोता समाज हो, अइसे माँ जगदम्बा के कृपा कि कुछ दिन बीते के बाद में माँ दुर्गा के कृपा से रानी रहय गर्भवती हो जथे। रानी गर्भवती हो जथे। श्रोता समाज हो, समय बीतते जाथे अउ सुंदर 10वां महीना में सत्यकेतु राजा के घर में दो बालक के जन्म हो जथे। सिया राम। अइसे माँ जगदम्बा के कृपा, कुछ दिन बीते के बाद में राजा के घर में छोटे छोटे दो बालक के जन्म हो जथे। सिया राम। अइसने एक दिन सत्यकेतु राजा रानी के साथ में छोटे छोटे लइका मन ला गा, बड़ दिन के बाद में हमर घर में छोटे छोटे लइका मन के जन्म हो हे। अइसे खुशी के मारे सत्यकेतु राजा अउ रानी एकदम दिखत रहय गा। लाल लाल दिखत रहय लइका मन, जुगुर जुगुर आँखी मन दिखत रहय, एकदम गेदा लइका। खुशी के मारे काबर अतका आधा उम्र में हमर घर में ये लइका मन के जनम हो हे। अइसे खुशी के मारे रानी अउ राजा छोटे छोटे लइका मन ला धर के बड़ा सुंदर दरबार में पहुंचन लागे राजा राम। अइसे श्रोता समाज हो, कतका खुशी के दिन रहय। आज छोटे छोटे लइका पाके रानी अउ राजा काफी आनंदित हो जथे। सियाराम। छोटे छोटे लइका मन ला पाके रानी राजा वो दिन ला याद करथे, कथे, हे भगवान, इही लइका मन के नाम लेके मैं कहाँ कहाँ नी भटकेंव, दर दर के मैं ठोकर खाएंव, जेन जइसने बताय तइसने करेंव, लेकिन आज माँ दुर्गा के अइसे कृपा मोर पर बरसिस हे, जेकर आशीर्वाद से मोर घर में छोटे छोटे ये बालक मन के जनम होहे, कहे सियाराम। अइसे श्रोता समाज हो, वो समय छोटे छोटे लइका मन ला पाके सत्यकेतु राजा अपन भाग्य ला धन्यवाद मनावत हे, कहे सियाराम। अउ रामे रमैया रामे कहो सियाराम। अइसे श्रोता समाज हो, बइठे बइठे काफी देर हो गे रहय सत्यकेतु राजा लगा। अचानक ओला याद आ जाथे मंत्री मन के, कथे, अरे, ये मंत्री मन ला मैं भेजे रहेंव कैकेयी शहर में छोटे से बात बर भई, लेकिन मंत्री मन अभी तक वापस नइ आहे, कहाँ लटक गे मंत्री मन? अइसे सत्यकेतु राजा अपन मंत्री मन ला याद करे सियाराम। अउ ये राम राज हिर संग, ये राम राज। अइसे श्रोता समाज हो, सत्यकेतु राजा अपन मंत्री मन ला आदेश दे रहय कि देखो रे मंत्री हो, तुमन जाके कैकेयी शहर के सब पारा मोहल्ला में जाके जनता मन ला बता देव कि हमर शहर में कोरोना नहीं होना चाहिए। ये कोरोना बीमारी बहुत खतरनाक हे, ये कोरोना से हमला बचना हे, तो ओकर लिए एक ही उपाय हे, स्वच्छता में ध्यान रखना पड़ही। सब जनता मन ला बता दो, बार बार अपन हाथ ला साफ करे, सैनिटाइजर के प्रयोग करे, मास्क लगा के रखे, कम से कम 2 गज दूरी बना के रखे, अउ भीड़ भाड़ से बचे। जाओ जनता मन ला बता दो। राजा के आदेश मान के मंत्री मन कैकेयी शहर के पारा मोहल्ला में जाके चिल्लावत रहय, कथे, सुनो, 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 हमर राजा महाराज के आदेश हे, हमर शहर में कोई भी हालत से कोरोना नहीं होना चाहिए। कोरोना से हमर शहर ला बचाना हे। सबके सब अपन हाथ ला बार बार साफ करो, सैनिटाइजर के प्रयोग करो, सबके सब मास्क लगा के रहो, कम से कम 2 गज दूरी बना के रखो और भीड़ भाड़ से बचो। बाहर से कोई आदमी ला गांव में प्रवेश करे बर मत दो, ओला बाहर भगाओ। काबर ओकर साथ में कोरोना बीमारी आ सकथे। सबके सब स्वच्छता में ध्यान दो। अइसे मंत्री मन राजा के शुभ समाचार ला जाके जनता मन ला बतावत रहय सियाराम। बताते बताते काफी देर हो गे, तब मंत्री अचानक याद करथे, कथे, अरे यार संतरी, बहुत देर हो गे, हमन ला पारा मोहल्ला में आए काफी देर हो गे, चल राजा महाराज हमला देखत होही, दरबार में जाना पड़ही, कहे सियाराम। अइसे श्रोता समाज हो, दौड़े दौड़े जाथे मंत्री मन, अउ रामे रमैया कहो सियाराम। वही समय कर बेरा में मंत्री मन दौड़ी दौड़ी जाथे मंत्री मन, राजा रानी के चरण में जाके गिर जथे सियाराम। सत्यकेतु राजा कथे, मंत्री हो, छोटे से बात बर तुमन अतका देर लगा देव भई, कहाँ लटक गे रहेव तुमन, कहे सियाराम। मंत्री मन कथे, राजा महाराज, हमन आपके समाचार ला जन जन ला बतावत रहेन, पारा मोहल्ला में घूमत घामत हमला अतका देर होगे। कहे सियाराम। तब सत्यकेतु राजा कथे, मंत्री हो, देखो, आज बड़ा खुशी के दिन हे, तुहर मन के आशीर्वाद से अउ परमात्मा के कृपा से मोर घर में छोटे छोटे लइका मन के जनम हो हे। कहे सियाराम। राजा के अतका बात ला सुनिन मंत्री मन, रानी अउ राजा के कोरा ला झांक झांक के देखे गा। बड़ सुंदर सुंदर लइका मन ला धर के रानी अउ राजा खड़े रहय। छोटे छोटे लइका मन ला देख के मंत्री मन कथे, अरे बाप रे, आहा दे हमर राजा के घर एक झन